अल्लाह जी नेमतुम जो इनाम रमज़ान। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व बिहि नस्तईन व हुवा खैरुल मुईन। अम्मा बअद फ़क़द क़ालर रहमान फ़िल क़ुरआन या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। नाज़रीन इकराम, सलामुन अलैकुम व रहमतुल्लाह। नाज़रीन, जीअं त माह मुबारक रमज़ान जी अॼु पहिरीं तारीख़ आहे त असां बि माह जी हिन जी फ़ज़ीलत जे बारे में ॻाल्हाईंदा हलंदासीं त हीउ माह उहो महीनो आहे जेको 12 महीननि मां ही माह जेको आहे उहो सरदार आहे सभिनी महीननि जो। जहिड़े तरीक़े सां नबियनि जो सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहिनि, अहिड़े तरीक़े सां किताबनि जो सरदार क़ुरान मजीद आहे। ॾींहनि में ॾींहनि जो सरदार जुमा मुबारक आहे त महीननि जो सरदार माह मुबारक रमज़ान आहे। हीउ माह रमज़ान उहो महीनो आहे जंहिंमें ख़ुदावंद आलम जी ख़ासि तवजह पंहिंजे बंदनि ॾांहुं हूंदी आहे। ख़ुदावंद आलम मेज़बान हूंदो आहे त उन जा बंदा महिमान हूंदा आहिनि। ख़ुदावंद आलम हिन महीने ज़रिए पंहिंजे बंदनि जी दावत रखे थो ऐं ख़ुदा चाहे थो त हिन महीने जे ज़रिए मुंहिंजा बंदा मुंहिंजे क़रीब अचनि। रवायतूं ॿुधाइनि थियूं त जॾहिं माह मुबारक रमज़ान जो चंड नज़र ईंदो आहे त ख़ुदावंद आलम जहन्नुम जा दरवाज़ा बंदि करे थो छॾे ऐं जन्नत जा दरवाज़ा खोलिया था वञनि। उन सां गॾोगॾु जेके शैतान मरदूद हूंदा आहिनि उन्हनि खे ज़ंजीरनि में जकड़ियो थो वञे। त हीउ माह अहिड़ो बाबरकत माह, अहिड़ी बाफ़ज़ीलत क़िस्म जो महीनो आहे जंहिंमें अगरि रोज़ो रखूं तॾहिं बि सवाबु आहे, कंहिंखे रोज़ो खोलरायूं उन जो बि एतिरो ई सवाबु आहे। ऐं अगरि हिन माह में कोई इंसान कलाम पाक जी हिकु आयत जी तिलावत बि करे त उन जो एतिरो सवाबु आहे ॼण हुन 2 महीननि में ख़तम क़ुरान कयो आहे। त अज़ीज़ान मोहतरम, ही महीने जी एतिरी फ़ज़ीलत आहे। मौला अमीर काइनात अलैहिस्सलाम फ़रमाइनि था त माह रजब अल्लाह जो महीनो आहे ऐं माह शाबान हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो महीनो आहे ऐं माह मुबारक रमज़ान मुंहिंजो महीनो आहे। ही माह रमज़ान जंहिंमें ख़ुदावंद आलम इंसाननि ते रोज़ा फ़र्ज़ु कया आहिनि। ॾिसूं त छा हिन दौर जे इंसाननि ते फ़क़ति रोज़ा फ़र्ज़ु आहिनि या ॿियनि ते बि, पर क़ुरान मजीद जे सूरह बक़रा जी आयत नंबर 183 में ख़ुदावंद आलम फ़रमाए थो या अय्युहल्लज़ीना आमनू, ऐं ईमान आणण वारो। हिन आयत में ख़ुदावंद आलम ॿिए कंहिं सां न काफ़रनि सां न बल्कि ईमान आणण वारनि सां मुख़ातिब थी करे फ़रमाए थो त ऐं ईमान आणण वारो, तव्हां ते रोज़ा फ़र्ज़ु कया विया आहिनि। तव्हां ते कीअं रोज़ा फ़र्ज़ु कया? जीअं तव्हां खां पहिरियां वारनि ते रोज़ा फ़र्ज़ु कया विया हुया। या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम, तव्हां खां पहिरियां वारनि ते बि रोज़ा फ़र्ज़ु कया विया। छा जे लाइ रोज़ा फ़र्ज़ु कया विया? पहिरें वारा क़ौम बि रोज़ा रखंदा, हिन दौर जा बि जेके आहिनि मोहम्मद मुस्तफ़ा जी उम्मत ते बि रोज़ा फ़र्ज़ु आहिनि। छा जे लाइ? इन जो आख़िर मक़सदु कहिड़ो आहे? त ख़ुदावंद आलम पाण इन जो मक़सदु थो बयानु करे, छो जो ख़ुदा पाण हकीम आहे। हकीम जी माना इहा आहे त ख़ुदा को बि कमु नाहे कंदो बग़ैर कंहिं मक़सद जे। त ज़ाहिर ॻाल्हि आहे त रोज़े जहिड़ी इबादत खे जॾहिं ख़ुदावंद आलम फ़र्ज़ु थो करे त इन में बि ख़ुदा जी काई मसलियत आहे, को मक़सदु आहे। ख़ुदावंद आलम पाण इन आयत में फ़रमाए थो त लअल्लकुम तत्तक़ून, शायदि कि तव्हां तक़वा अख़्तियार करे वञो, शायदि कि तव्हां मुत्तक़ी बणिजी वञो। यानी हीअ रोज़ा तव्हां ते फ़र्ज़ु कया विया आहिनि, तव्हां खां पहिरियां वारनि ते बि फ़र्ज़ु आहिनि। छा लाइ? तव्हां मुत्तक़ी बणिजी वञो। त अज़ीज़ान मोहतरम, ॾिसंदा हलूं त पहिरियां वारे क़ौमनि ते कहिड़े तरीक़े सां रोज़ा फ़र्ज़ु हुया।
पहिरियां वारनि जे बारे में रवायतुनि में मिले थो त हज़रत मूसा अलैहिस्सलाम जॾहिं जबल ते वञनि पिया तौरेत जे तख़्तनि खे हासिलु करण लाइ, त उन वक़्तु हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे जबल ते 40 ॾींहं ऐं 40 रातूं गुज़रियूं। त हज़रत मूसा पाण बयानु कनि था त मूं उन 40 ॾींहंनि में न कुझु खाधो आहे न ई पीतो आहे। अहिड़े तरीक़े सां हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे ॾिसूं त उहे बि जॾहिं बयाबान में वञनि था त इब्लीस उन जे मुक़ाबले में अचे थो त इब्लीस जे मुक़ाबले में उते 40 ॾींहं हज़रत ईसा रहे थो, न कुझु खाए थो न पीए थो। त ख़बर थी पए त पहिरें उम्मतनि में बि उन्हनि जा नबी बि रोज़ा रखंदा हुया। रवायतूं लिखनि थियूं, आयतुल्ला मकारिम शिराज़ी पंहिंजे तफ़सीर नमूना जिल्द नंबर अवल में बयानु थो करे त जेके पुराणी उम्मतूं हुयूं, जेके अॻे नबी हुया, उहे बि पंहिंजे दौर में रोज़ा रखंदा हुया। छा लाइ रोज़ो रखंदा हुया? इन लाइ त जेके असांजा ग़म आहिनि, असांजा ॾुख आहिनि, उहे परे थी वञनि, उहे असांखां दूरि थी वञनि। जहिड़े तरीक़े सां हज़रत नूह अलैहिस्सलाम जे बारे में मिले थो। हज़रत नूह अलैहिस्सलाम जॾहिं पंहिंजे क़ौम जे लाइ, पंहिंजी उम्मत लाइ कश्ती ठाही, उन कश्ती ते जॾहिं सभई उम्मत वारा सवार थिया त हज़रत नूह अलैहिस्सलाम उन्हनि सभिनी खे हिकिड़ो हुकुम ॾिनो। कहिड़ो हुकुम ॾिनो? ॾिसंदा हलूं त हिते हज़रत नूह अलैहिस्सलाम नाहे चयो त तव्हां नमाज़ पढ़ो, नाहे चयो तव्हां इस्तग़फ़ार कयो, नाहे चयो तव्हां दुआ पढ़ो, बल्कि छा थो चए हज़रत नूह अलैहिस्सलाम चवे थो तव्हां हिते रोज़ो रखी करे ख़ुदावंद आलम खां मदद तलब कयो त जी हू तव्हांजे हिन मुश्किल खे आसान करे। इन मां ख़बर थी पए त रोज़े जी एॾी फ़ज़ीलत आहे जो ॿियनि इबादतनि जे मुक़ाबले में हज़रत नूह पंहिंजे उम्मत वारनि खे चवे थो त रोज़ो रखी करे ख़ुदावंद आलम खां मदद तलब कयो। त नाज़रीन मोहतरम, हिते सिर्फ़ु नूह न बल्कि जेके ॿिया नबी आहिनि, ॾिसंदा हलो हज़रत सुलेमान नबी बि पंहिंजे दौर में हर महीने जे पहिरें जेको अशरो हूंदो उन में बि 3 ॾींहं रोज़ा रखंदा हुया। जेको ॿियो अशरो हूंदो महीने जो उन में बि 3 ॾींहं रोज़ा रखंदा हुया। जेको टियों अशरो ईंदो हुयो उन में बि 3 ॾींहं रोज़ा रखंदा हुया। यानी अहिड़े तरीक़े सां रोज़ा रखी करे पाण खे ख़ुदा जे क़रीब कंदा हुया, पाण खे ख़ुदा जे वेझो कंदा हुया। जनाब मरियम सलामुल्लाह अलैहा जे बारे में मिले थो त पाण हिकु ॾींहुं रोज़ो रखंदी हुयूं त हिकु ॾींहुं वरी इफ़्तार कंदी हुयूं। जनाब रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछियो वियो त आला तरीन, सभिनी खां अफ़ज़ल तरीन रोज़ो? त पैगम्बर अकरम जवाब में फ़रमायो त सभिनी खां अफ़ज़ल तरीन ऐं आला तरीन रोज़ो मुंहिंजे भाउ दाऊद अलैहिस्सलाम जो हुयो, जो पाण हिकु ॾींहुं रोज़ो रखंदा हुया त ॿिए ॾींहुं रोज़ो इफ़्तार कंदा हुया। त नाज़रीन इकराम, ॾिसंदा हलूं त सिर्फ़ु हीउ जेको मुहम्मद जी उम्मत आहे उहा फ़क़ति रोज़ो न रखंदी आहे, बल्कि उनखां पहिरियां वारियूं जेके उम्मतियूं हुयूं, जेके पहिरियां नबी हुया, उहे बि रोज़ा रखंदा हुया। हाणे ॾिसंदा हलूं त आख़िर हीउ रोज़ो आहे छा? हिन रोज़े जी माना छा आहे? रोज़ो जंहिंखे अरबी में सौम चयो थो वञे, जंहिंजी माना आहे परहेज़ करणु। माना परहेज़ करणु, कहिड़नि शयुनि खां इंसानु रोज़ो रखे थो त खाइण पीअण खां परहेज़ थो करे, उन्हनि शयुनि खां परहेज़ थो करे जेके रोज़े खे शयूं बातिल थियूं कनि। छा सिर्फ़ु खाइण पीअण खां रुकजणु रोज़ो आहे? हिते मौला अली अलैहिस्सलाम फ़रमाइनि था त जेको पेट जो रोज़ो हूंदो आहे उन खां अफ़ज़ल तरीन रोज़ो ज़बान जो रोज़ो हूंदो आहे। यानी पंहिंजे ज़बान खे ग़लति ॻाल्हियुनि खां, ग़लति लफ़्ज़नि खां, गिला गीबत खां बचाइणु अफ़ज़ल रोज़ो आहे। वरी मौला अॻिते फ़रमाइनि था त ज़बान जे रोज़े खां बि अफ़ज़ल रोज़ो दिलि जो रोज़ो आहे। यानी अगरि तव्हां पेट जो रोज़ो रखियो, ज़बान जो रोज़ो ऐं दिलि जो रोज़ो नाहे त उहो रोज़ो घटि अहमियत वारो रोज़ो हूंदो। पर अगरि ज़बान जो रोज़ो आहे, उन सां गॾु दिलि खे बि रोज़ो आहे, दिलि खे बि पंहिंजे सोच खे बि इंसानु पाक रखे त उहो रोज़ो अफ़ज़ल तरीन रोज़ो आहे। त नाज़रीन इकराम, अॼु जे असांजे हिन प्रोग्राम जो मौज़ू माहे मुबारक रमज़ान जो इस्तक़बाल आहे। इस्तक़बाल यानी छा? माना कंहिं शइ खे क़बूलु करणु। असां इस्तक़बाल उन शइ जो कंदासीं जंहिंजे बारे में असांखे कुझु ख़बर हुजे। माहे मुबारक रमज़ान
जो इस्तक़बाल कयूं त कीअं कयूं? माह मुबारक रमज़ान आहे छा? माह मुबारक रमज़ान उहो माह आहे जंहिं महीने में आसमानी किताब नाज़िल थियनि था। जेके बि सहीफ़ा आहिनि, जेके बि किताब आहिनि, रवायतूं लिखनि थियूं त माह मुबारक रमज़ान जे 3 तारीख़ ते हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ते सहीफ़ो नाज़िल थियो। वरी इन ई माह जे 6 तारीख़ ते तौरेत हज़रत मूसा अलैहिस्सलाम ते नाज़िल थियो आहे। इन ई माह जे 13 तारीख़ ते इंजील हज़रत ईसा अलैहिस्सलाम ते नाज़िल थियो ऐं इन ई माह मुबारक रमज़ान जे 18 तारीख़ ते ज़बूर हज़रत दाऊद अलैहिस्सलाम ते नाज़िल थियो। वरी क़ुरान पाक जेको सभिनी किताबनि जो सरदार आहे उहो शब क़द्र में नाज़िल थियो आहे। त नाज़रीन इकराम, ही माह उहो अज़ीम ऐं बुलंदियुनि वारो महीनो आहे जेको महीनो ख़ुदा जे तरफ़ां असां बंदनि खे हिकु तोहफ़ो ॾिनो वेंदो आहे। असां ॾिसूं त हिन माह में असां उन खां फ़ाइदो वठूं था या न। रसूल ख़ुदा फ़रमाइनि था त जेको बि इंसान माह मुबारक रमज़ान खे हासिलु करे पर उन खां फ़ाइदो हासिलु न करे, उन में रोज़ा न रखे, उन में पंहिंजे ज़बान खे, पंहिंजे शिकम खे, पंहिंजे दिलि खे गुनाहनि खां परे न रखे त उहो इंसान बदबख़्त ऐं बद अंजाम आहे। जेको पाण खे हिन माह में नथो बख़्शराए सघे त उहो कॾहिं बि बख़्शराए न वेंदो। त असां सभिनीनि जे लाइ ही माह हिकु ख़ुदा जे तरफ़ां हिकु गोल्डन चांस आयो आहे ॿिए दफ़ा, त असां हिन खे हासिलु करे असां पंहिंजा गुनाह बख़्शरायूं, असां हिन माह में ख़ुदा खे पाण खां राज़ी करायूं ऐं हिन ई माह में रोज़ा रखी करे पाण खे गुनाहनि खां पाक करियूं। जहिड़े तरीक़े सां माह रमज़ान जी माना रसूल ख़ुदा फ़रमाइनि था त रमज़ान जी माना इहा आहे त कंहिं शइ खे साड़े छॾणु। रमज़ान लफ़्ज़ रम्ज़ मां निकितल आहे जंहिंजी माना आहे साड़े छॾणु या तपियल शइ या गरम शइ। त रसूल ख़ुदा इन मां मुराद वठनि था जेको बि इंसान इन माह में अची करे रोज़ो रखे थो ऐं पाण खे गुनाहनि खां परे थो रखे त उहो जॾहिं ही माह मां निकिरे थो ॿाहिरि त उहो गुनाहनि खां ईअं पाक थी करे निकिरे थो जीअं त हू पंहिंजे माउ जे पेट मां हींअर पैदा थियो आहे। त नाज़रीन इकराम, माह मुबारक रमज़ान जेको ख़ुदा जी तरफ़ां बंदनि लाइ हिकु अज़ीम तरीन तोहफ़ो आहे, उन माह में तवजह सां अगरि असां क़ुरान जी तिलावत कयूं त उन जो बि बहितरीनु सवाबु आहे। हिन माह जा कुझु मख़सूस आमाल हूंदा आहिनि। हिन माह में कुझु अज़ीम आमाल हूंदा आहिनि जंहिंजी घणी में घणी अहमियत हूंदी आहे। हिकु उन आमालनि मां क़ुरान पाक जी तिलावत आहे। ॿियो, हिन माह में दुरूद मोकिलणु यानी सलवात मोकिलणु मुहम्मद व आले मुहम्मद ते। ऐं टी जेका रवायतुनि में असांखे मिले थो त टी शइ उहा आहे हिन माह मुबारक रमज़ान में जो इंसान अगरि कंहिं यतीम खे ॾिसे थो त उन जे मथे ते हथु रखे, उन जी परवरिश करे, उन जी पालना करे, उन खे कुझु खाधो खाराए। रवायत ॿुधाए थो अगरि कोई इंसान कंहिं यतीम जे मथे ते हथु थो रखे त जेतिरा वार उन जे हथ जे हेठां अचनि था उन इंसान जा ओतिरा गुनाह बख़्शिजी वञनि था। त नाज़रीन इकराम, माह मुबारक रमज़ान में जेके अज़ीम तरीन आमाल आहिनि उहो हिकु कलाम पाक जी तिलावत आहे। अगरि हिन माह में असां हिकिड़ी आयत जी तिलावत कयूं त ॿियनि महीननि में पूरे ख़त्मे क़ुरान जो सवाबु मिलंदो। ऐं अगरि हिन में दुरूद जे बारे में वॾा वॾा आलिम बयानु था कनि त अगरि तव्हां ख़ुलूस से नियत सां हिकु सलवात पढ़ी करे पंहिंजे मरहूमीन खे हदियो कंदव त उन हिकु सलवात जे तव्हांखे ख़बर नाहे त उन सलवात जे हिकिड़े जे पढ़ण जे वजह सां उन मरहूम जो आलम बरज़क में केतिरो सफ़र तइ थी थो वञे, केतिरे मीलनि ताईं उन जो सफ़र तइ थी थो वञे। त अज़ीज़ गिरामी, हिन माह में असां हिकु ख़ुदावंद आलम जे वेझो रोज़े जे ज़रिए सां वञी सघूं था, हिकु कलाम पाक जी तिलावत सां, हिकु दुरूद पढ़ण सां, ॿियो ग़रीबनि ऐं यतीमनि जे ख़्यालु रखण सां। तव्हांजे ख़िदमत में आउं बयानु कंदी हलां त
हिन माह मुबारक रमज़ान जे बीहण खां पहिरियां ई रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु ख़ुतबो बयानु फ़रमायो। रसूल फ़रमाइनि था त हीउ जेको माह मुबारक रमज़ान आहे इहो ख़ुदा जे रहमतनि ऐं बरकतनि जो महीनो आहे। जॾहिं हीउ माह ईंदो आहे त हिन जो जेका ॾींहं हूंदा आहिनि, हिन जूं जेके रातूं हूंदियूं आहिनि ॿियनि महीननि जे ॾींहंनि खां अफ़ज़ल ऐं हिन जूं रातूं ॿियनि महीननि जे रातुनि खां अफ़ज़ल हूंदियूं आहिनि। हीउ महीनो अहिड़ो बाबरकत महीनो आहे जो हिन जूं घड़ियूं ॿियनि महीननि जे घड़ियुनि खां बि अफ़ज़ल आहिनि। अगरि कोई इंसान हिन महीने जे रातनि में जागी करे ख़ुदावंद आलम खे राज़ी करे, ख़ुदावंद आलम सां मुनाजात करे, ख़ुदावंद आलम खां दुआऊं घुरे त उहो कॾहिं बि हिन माह मुबारक में ख़ाली न वेंदो। इन सां गॾोगॾु रसूल ख़ुदा फ़रमाइनि था त हिन माह जी एतिरी फ़ज़ीलत आहे जो हिन महीने में अगरि इंसानु रोज़ो रखी करे सुम्ही थो रहे त उनजो सुम्हण बि इबादत आहे। हिन माह में इंसान जो साहु खणण बि तस्बीह शुमार थो थिए ऐं हिन माह में जेके बि इंसान दुआऊं घुरे थो, जेके बि आमाल करे थो उहे क़बूल था वञनि। अगरि इंसान पंहिंजे दिलि खे पाको पाकीज़ा रखी करे, पंहिंजे नियत खे ख़ासि रखी करे जेको बि अमल अंजाम ॾींदो उहो उनजो अमल रागाए न वेंदो। ऐं अगरि दिलि खे पाक करे ख़ुदा खां सवाल कंदो त परवरदिगारा असांखे हिन माह मुबारक में, हिन माह रमज़ान में रोज़ा रखण जी तौफ़ीक़ इनायत कर, त ख़ुदावंद आलम उन जे दुआनि खे रद्द न कंदो। छो त हीउ अफ़ज़ल महीनो ख़ुदा जे तरफ़ां बख़्शिश जो महीनो आहे। हिन माह मुबारक रमज़ान में केतिरा ई जेके मरहूमीन आहिनि उहे बख़्शिया था वञनि। ॾिठो वञे रवायतुनि में त हीउ महीनो जंहिंमें जहनुम जा दरवाज़ा बंदि कया था वञनि, जेके मरहूमीन हिन दुनिया मां हलिया विया आहिनि उन्हनि जी बि बख़्शिश थी वञे। हिन महीने में असां जेको रोज़ो रखी करे बुख ऐं उञ बर्दाश्त कयूं था उन मां कहिड़ो फ़ाइदो आहे। रवायतूं ॿुधाइनि थियूं त तव्हां ते रोज़ा इन लाइ फ़र्ज़ु कया विया आहिनि त जी तव्हां बुख ऐं उञ खे बर्दाश्त करे तव्हां आख़िरत जे बुख ऐं उञ जो तसवुरु कयो त आख़िरत जो बुख ऐं उञ कहिड़े अंदाज़ जो हूंदो। आख़िरत जे बुख ऐं उञ खे आया इंसान बर्दाश्त करे सघंदो या न। ॿियूं रवायत ॿुधाइनि थियूं त रोज़े रखण सां इंसान खे ग़रीबनि यतीमनि जो बि अहसासु थींदो, जेके पंहिंजा ॾींहं पंहिंजो वक़्तु बुख ऐं उञ ते गुज़ारींदा आहिनि। त नाज़रीन किराम, त अगरि ॾिसंदा हलूं त हिननि माह मुबारक रमज़ान में रोज़े जी एतिरी फ़ज़ीलत छो आहे? छा भला हर रोज़े जी फ़ज़ीलत एतिरी आहे? न, उन रोज़े जी एतिरी फ़ज़ीलत आहे जंहिं रोज़े में इंसान पंहिंजे कननि खे बि गुनाहनि खां पाक रखे, जंहिं रोज़े में इंसान पंहिंजे ज़बान खे बि गुनाहनि खां पाक रखे, जंहिं रोज़े में इंसान पंहिंजे दिलि खे बि गुनाहनि खां पाक रखे। तव्हांजी ख़िदमत में हिकु रवायत बयानु कंदी हलां त कुझु 3 शख़्स हुया जेके सफ़र ते निकिता। सफ़र ते हलंदे हलंदे उहे वञी करे मदीने मुनव्वरा में पहुता। मदीने मुनव्वरा में उन्हनि टिनिनि खे जॾहिं राति थी वञे त 3 शख़्स अजनबी हूंदा आहिनि ऐं उहे परेशान थी वेंदा आहिनि, असां हाणे किथे हलिया वञूं, असांजे लाइ हिते को ठिकाणो बि न आहे, असां परेशान आहियूं। त हिकिड़ो उन्हनि मां शख़्स चवे थो त मां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर तशरीफ़ खणी थो वञा, उन जे घर में मां महिमान थी थो वञा। वरी ॿियो जेको शख़्स हुयो उन चयो त मां हज़रत अमीर काइनात जे घर में महिमान थी थो वञा। जेको टियों हुयो उन चयो आउं कंहिंजे घर वञा। त जेके ॿई जेके उन जा दोस्त हुया उन्हनि चयो तव्हां ख़ुदा जा महिमान बणिजी करे वञो। जॾहिं उहे 3 जेको रसूल ख़ुदा जो महिमान हुयो उहो रसूल अल्लाह जे घर वञे थो, जेको शेर ख़ुदा जो महिमान हुयो उहो शेर ख़ुदा जे घर वञे थो ऐं जेको ख़ुदा जो महिमान बणिजे थो उहो मस्जिद ॾांहुं वञे थो। जॾहिं उहे 3 पंहिंजे मेज़बाननि जे घर में वञनि था त जेको रसूल जो महिमान हूंदो आहे उनखे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिस्तरो ॾींदा आहिनि, उनखे खाइण लाइ खाधो ॾींदा आहिनि, उनखे पीअण लाइ पाणी ऐं खीरु ॾींदा आहिनि। अहिड़े तरीक़े सां जेको मौला अली अलैहिस्सलाम जे घर में महिमान बणिजी थो वञे त उनखे बि मौला अली बिस्तर ॾींदा आहिनि,
उनखे खाइण लाइ खाधो, उनखे पीअण लाइ पाणी ऐं खीरु ॾींदा आहिनि। ऐं जेको ख़ुदा जे घर में यानी मस्जिद में महिमान बणिजी थो वञे, हुनखे बिस्तरो न आहे मिलंदो, उनखे खाधो बि न आहे मिलंदो। जॾहिं सुबुह थिए थी, टई जेके दोस्त आहिनि अची करे शहर में हिकु चौक ते अची करे गॾु थियनि था ऐं पंहिंजे अहवालनि खे बयानु था कनि त मां राति रसूल अल्लाह जे ख़िदमत में वियसि, उहो मुंहिंजो मेज़बान हुयो, मां उनजो महिमान बणिजी वियसि, उन मुंहिंजी ख़िदमत कई, मूंखे खाइण लाइ खाधो ॾिनो, मूंखे बिस्तर बि ॾिनो। जेको अमीर काइनात जो महिमान आहे उहो ॿुधाए थो त मां मौला अली जे ख़िदमत में वियसि, उन जे घर में महिमान थियसि, उन मूंखे बिस्तर बि ॾिनो, उन मूंखे खाधो बि ॾिनो। पर जेको ख़ुदा जो महिमान आहे उहो चवे थो त मां ख़ुदा जो महिमान बणिजी करे वियसि, पर मां सॼी राति बुख ते हुअसि ऐं सॼी राति मूंखे बिस्तर बि सुम्हण लाइ न हुयो। हाणे ॾिसंदा वञो त ख़ुदा जी ज़ात बुलंद ज़ात आहे, जेको अलीओ मोहम्मद खे ख़लक़ करण वारो आहे, जंहिंजे हथ में दुनिया या आख़िरत जा खज़ाना आहिनि। पोइ छो ख़ुदा पंहिंजे महिमान जी महिमान नवाज़ी नाहे कई? त उन वक़्तु ही टई जेके दोस्त हूंदा आहिनि पैगम्बर अकरम जे ख़िदमत में अचनि था, चवनि था या रसूल अल्लाह, तव्हांजो महिमान तव्हां वटि आयो, तव्हां वटि खाधो खाई करे आराम करे बिस्तर ते निकितो, जेको तव्हांजे वसी जे घर में महिमान थी करे वियो उहो बि खाधो खाई करे बिस्तर ते सुम्ही करे निकितो, जेको ख़ुदा जे घर में महिमान बणिजी वियो, जेको तव्हांजो बि ख़लक़णहार आहे, पर उनखे न बिस्तर मिलियो, न उनखे खाइण लाइ कुझु खाधो मिलियो। त उन वक़्तु हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा ख़ुदावंद आलम खां पुछनि था, परवरदिगारा आख़िर ॻाल्हि कहिड़ी आहे? त ख़ुदावंद आलम जवाब में फ़रमाए थो त ऐं मोहम्मद, जॾहिं हीउ बंदो मूं वटि महिमान बणिजी आयो त मां हिन पंहिंजे बंदे लाइ पूरी दुनिया में नज़र घुमाई त कहिड़ी शइ आहे जेका मुंहिंजे नज़रनि में अज़ीम ऐं बहितरीनु शइ हुजे, मां हुनखे ॾियां। पर मां जॾहिं पूरी दुनिया में नज़र फेराई त मूंखे रोज़े खां हिन खे बुखियो रखण खां अलावा काई बि शइ अज़ीम नज़र कोन आई। मां इन जे करे हिन खे बुखियो रखियमि त जी सॼी राति ई उजाॻो करे ऐं मूंसां गुफ़्तगू करे, मूंसां कचहरी करे ऐं मुंहिंजी इबादत करे। अगरि मां हिन खे रोज़ी ॾियां बि हा त हीउ रोज़ी खाई करे ऐं सुम्ही रहे हा ऐं मूंसां गुफ़्तगू न करे हा, पर मां हिन खे रोज़ो रखाए हिन खे सॼी राति उजाॻो करायमि, छो जो जेको बंदो मुंहिंजो रोज़ो रखंदो आहे उहो मुंहिंजे क़रीब थी वेंदो आहे। जॾहिं हिन रोज़ो रखियो, बुख ते हुयो, कुझु खाधई न, त इन वजह सां पूरी राति हिन खे निंड बि न आई ऐं हिन मूंसां गुफ़्तगू कई, हिन मुंहिंजी इबादत कई ऐं नमाज़ूं पढ़ियईं। ऐं मोहम्मद, तुंहिंजो जेको महिमान हुयो ऐं जेको अली जो महिमान हुयो, उन्हनि जी बि एतिरी ख़ातिरदारी न थी आहे जेतिरी ख़ातिरदारी मुंहिंजे हिन बंदे जी थी आहे, छो जो मां हिन खे रोज़े सां ऐं हिन खे नमाज़ुनि सां, दुआउनि सां, इस्तग़फ़ारनि सां पंहिंजे क़रीब कयो आहे। त नाज़रीन इकराम, हिन जेके रवायत में, हिन वाक़े में असांखे सबक़ु इहो थो मिले त ख़ुदावंद आलम अगरि कंहिं बंदे खे पाण जे क़रीब करणु चाहे थो, पंहिंजे वेझो करणु चाहे थो ऐं पंहिंजे मसलन हौज़े कौसर मां सैराब करणु चाहे थो त उनखे रोज़ो रखण जी तौफ़ीक़ इनायत करे थो। ऐं ख़ुदावंद आलम चाहे थो त हीउ बंदो मुंहिंजो रोज़ो रखी करे मुंहिंजे क़रीब थिए। जहिड़े तरीक़े सां हिते ख़ुदावंद आलम उन बंदे खे रोज़ो रखण जो चयो ऐं रोज़ो उन रखियो ऐं ख़ुदावंद आलम सां गुफ़्तगू कयईं, ख़ुदावंद आलम जी इबादत कयईं, ख़ुदावंद आलम सां इस्तग़फ़ार राज़ो न्याज़ कयईं। इन जे ज़रिए ख़ुदा पंहिंजे बदन खे पंहिंजे वेझो करणु थो चाहे। त नाज़रीन इकराम, त हीउ जेको माह मुबारक रमज़ान असांखे मिलियो आहे, ईअं न थिए जो गुज़िश्ता माहनि वांगुरु हीउ बि असां खां हलियो वञे ऐं असां हिन खां इस्तफ़ादो हासिलु न करे सघूं। असांखे खपे त असां हिन माह में ख़ुदावंद आलम जा फ़र्ज़ कयल वाजिबात अंजाम ॾियूं। असां हिन माह में कलाम पाक जी तिलावत करे, ख़ुदा जे ज़िक्र पढ़ी करे ख़ुदा जो क़ुर्ब हासिलु कयूं ऐं ख़ुदा जे नेक बंदनि में शामिलु थी सघूं। नाज़रीन इकराम, इहो असांजे आइमा मासूमीन अलैहिस्सलाम फ़रमाइनि था त अगरि कोई इंसान माह शाबान जे आख़िरी ॾींहंनि में
जेके शाबान जा आख़िरी ॾींहं 3 बचनि था उन्हनि में 3 रोज़ा रखी करे उन्हनि रोज़नि खे माह मुबारक रमज़ान जे रोज़े सां मुतसिल करे मिलाए त उनखे 2 महीननि जे रोज़नि जो सवाबु मिलंदो। त यानी उन 2 महीना मुसलसल रोज़ा रखिया आहिनि। अगरि कोई इंसानु माह शाबान जे आख़िरी ॾहाके में मौजूदु आहे ऐं उन जा आख़िरी 3 ॾींहं बचिया आहिनि उन्हनि में अगरि उहो रोज़ो रखे थो त उन रोज़नि खे रमज़ान मुबारक सां मिलाए थो त उन्हनि जो एतिरो सवाबु आहे ॼण हुन 3 महीना मुसलसल 2 महीना रोज़ा रखिया आहिनि। त नाज़रीन इकराम, असां ॾिसंदा हलूं त रोज़ो छा फ़क़ति शिकम खे पेट खे खाइण पीअण खां रोकणु आहे? न, बल्कि असां ॾिसूं त तालीमात इस्लाम जी तालीमात में रोज़ो सिर्फ़ु पेट खे खाइण पीअण खां रोकणु न आहे, बल्कि उन सां गॾोगॾु पंहिंजे ज़बान खे, पंहिंजे अखियुनि खे, पंहिंजे कननि खे ते बि पंहिंजे अखियुनि ते पंहिंजे कननि खे बि रोकण जो नालो रोज़ो आहे। कीअं? ॾिसंदा हलूं त हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं घिटी मां गुज़री रहिया आहिनि। हलंदे हलंदे ॾिसनि था त 2 औरतूं आहिनि, हिकु पंहिंजे घर जे दरवाज़े ते बीठल आहे ऐं ॿी औरत पंहिंजे दरवाज़े ते बीठल आहे ऐं 2 औरतूं पाण में जहिड़ो ॾेई रहियूं आहिनि, ज़ोर सां ऐं बुलंद सां ॻाल्हाए रहियूं आहिनि। त उन वक़्तु रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हिननि खे वञी करे पाणी पीआरियो। जॾहिं उन्हनि खे पाणी पीआरण लाइ सहाबी वधनि था त उहे 2 औरतूं हैरान थी करे चवनि थियूं, या रसूल अल्लाह, असांखे त रोज़ो आहे। त रसूल ख़ुदा जवाब में फरमाइनि था त छा अञा बि तव्हांखे रोज़ो आहे जो तव्हां रोज़े में पंहिंजे ज़बान ते बि कंट्रोल नथा करे सघो, पंहिंजे ज़बान सां अहिड़ा नासाज़वा अल्फाज़ ॻाल्हायो था पिया जेके न ॻाल्हाइणु खपनि रोज़े में? त इन सां मालूम थो थिए त इंसानु अगरि पंहिंजे ज़बान ते कंट्रोल नथो रखी सघे त उनजो रोज़ो शुमारु न थींदो। इन सां गॾोगॾु अगरि असां पंहिंजे कननि ते बि कंट्रोल नथा कयूं, कननि खे उहे ॻाल्हियूं ॿुधायूं था जेके हलाल न आहिनि, या पंहिंजे अखियुनि सां उहे शयूं ॾिसूं था जेके हलाल न आहिनि, त असांजो रोज़ो शुमारु न थींदो। असांजा जेके आइमा अलैहिस्सलाम आहिनि उन्हनि जे अगरि ज़िंदगी में ॾिसूं, रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़िंदगी ते नज़र विझूं त उहे असांखे इहो दर्स ॾियनि था त रोज़ो रखो त उन सां गॾोगॾु पंहिंजे अखियुनि खे, कननि खे, ज़बान खे ऐं दिलि ते बि कंट्रोल कयो ऐं ख़ुदा जे ज़िक्र में महव रहो त जीअं तव्हां पाण खे उन रोज़े जी उन फ़ज़ीलत, उन इबादत सां पेवस्ता करे सघो। नाज़रीन इकराम, हिन माह मुबारक जे फ़ज़ीलतनि जे बारे में ऐं हिन माह में रोज़ो रखण जी फ़ज़ीलत जे बारे में रवायत नक़ल थियल आहे। हदीस में फ़रमायो वियो आहे त इंसानु अगरि रोज़ो रखे थो ऐं रोज़ो जॾहिं उहो इफ़्तार थो करे त उनखे उन वक़्तु 2 ख़ुशियूं मिलनि थियूं। हिकिड़ी ख़ुशी उनखे इफ़्तार जे वक़्तु मिलंदी आहे त मां रोज़ो रखियो आहे। ॾिसूं त हाणे रोज़ो इंसानु रखे थो, इफ़्तार जे वक़्तु उनखे कहिड़ी ख़ुशी थी मिले। हिकु इंसानु सॼो ॾींहुं बुखियो हुजे ऐं उञ ते हुजे, जॾहिं रोज़े इफ़्तार जो टाइम अचे थो उन जे साम्हूं पाणी आंदो थो वञे त पाणी खे ॾिसी करे उन जो रूह तड़पंदो आहे त मां इन पाणी खे पीआं। त हिन खे उन वक़्तु ख़ुशी थींदी आहे जॾहिं हीउ रोज़ो इंसानु इफ़्तार कंदो आहे। ऐं ॿी ख़ुशी मासूमी फरमाइनि था त ॿी ख़ुशी रोज़ेदार खे उन वक़्तु थींदी आहे जॾहिं क़यामत जे ॾींहुं ही पंहिंजे परवरदिगार सां मुलाक़ात कंदो। यानी छा? यानी हीउ जॾहिं पंहिंजे ख़ुदा सां मुलाक़ात कंदो इन ईमान सां त मां ख़ुदा जे फ़रमान बरदारी मुताबिक़ ख़ुदा जे वाजिबात खे अंजाम ॾिनो आहे ऐं ख़ुदा जे ॿुधायल अहकामनि ते अमल कयो ऐं मूं रोज़ो रखियो। तव्हांजी ख़िदमत में ॿी रवायत बयानु कंदी हलां त रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त रमज़ान जेको आहे बेहिश्त में हिकु नहर आहे जंहिंजो नालो रियान आहे। रियान बेहिश्त जे दरवाज़े मां उहो इंसानु ई दाख़िल थींदो जेको माह मुबारक रमज़ान में रोज़ो रखंदो। त हिन माह में जेको इंसानु रोज़ो रखंदो उहो ई इंसानु उन बेहिश्त जे उन दरवाज़े मां
दाख़िल थी सघंदो। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमाइनि था त केतिरो न ख़ुशि नसीबु आहे उहो शख़्स जेको बुखियो प्यासो रहे थो रोज़े में। केतिरो न ख़ुशि नसीबु आहे उहो शख़्स जेको रोज़े में बुखियो प्यासो रहे थो, पर उनखे ख़ुशी कॾहिं मिलंदी तॾहिं रोज़े क़यामत उनखे उन्हनि जे रोज़े रखण जो सवाबु ॾेखारियो वेंदो। जॾहिं उन्हनि खे रोज़े क़यामत में उन रोज़े रखण जो सवाबु ॾेखारियो वेंदो त पोइ उन इंसान खे पंहिंजे रोज़नि जी ख़ुशी मिलंदी त मां इन रोज़े जे जंहिंमें बुख ऐं उनखे बर्दाश्त कयो उन जो मूंखे हाणे अजर सवाबु ॾेखारियो थो वञे। आख़िर रोज़े रखण जी एतिरी फ़ज़ीलत एतिरो सवाबु छो आहे? छो जो इंसान उन रोज़े में सब्र कंदो आहे। सब्र हिकु अज़ीम शइ आहे जंहिंजे बारे में खुदावंद आलम क़ुरान में बि फ़रमाए थो त तव्हां अगरि ख़ुदा खां मदद तलब करणु चाहियो था, ख़ुदा खां तव्हां मदद घुरणु चाहियो था त सब्र जे ज़रिए ऐं नमाज़ जे ज़रिए सां ख़ुदा खां मदद घुरो। हाणे उन सब्र मां मुराद छा आहे? ॾिसंदा हलूं त उहो सब्र आहे रोज़ो। जेको इंसान तुलूए फ़जर खां रोज़ो रखे थो, यानी छा पंहिंजे शिकम खे, पंहिंजे ज़बान खे, पंहिंजे कननि खे, पंहिंजे अखियुनि खे उन्हनि शयुनि खां रोके रखे थो जेके रोज़े खे बातिल करण वारियूं आहिनि। जॾहिं इंसान उहो सब्र थो करे, सुबुह सादे खां सब्र थो करे सिज जे गुरूब ताईं यानी अज़ाने मग़रिब ताईं, त इन सब्र जे ज़रिए सां खुदावंद आलम चवे थो त मूंखां मदद घुरो, मूंखां मदद घुरो त आउं तव्हांजे दुआउनि खे क़बूलु कयां ऐं तव्हां जूं परेशानियूं हल कयां। त नाज़रीन इकराम, माह मुबारक रमज़ान जेको खुदावंद आलम जे तरफ़ां हिकु इंसाननि जे लाइ तोहफ़ो आहे, हिकु हदियो आहे त इंसानो अगरि तव्हां पाण खे बख़्शराए नाहियो सघिया त तव्हां हिन माह में पाण खे बख़्शरायो। अगरि तव्हां हिकिड़े माह मुबारक रमज़ान में रोज़ा न रखी सघिया आहियो, उन में पाण खे उहो सआदत हासिलु न कराए सघिया आहियो त हिन माह मुबारक में पाण खे उहो सआदत हासिलु करायो। हिन माह में सिर्फ़ु रोज़ो रखण जी फ़ज़ीलत न आहे, बल्कि ॾिसंदा हलूं त अगरि हिन माह में कोई इंसान कंहिं रोज़ेदार खे रोज़ो इफ़्तार कराए थो त रवायतूं लिखनि थियूं त उन रोज़े इफ़्तार कराइण जो बि एतिरो ई सवाबु आहे जेतिरो रोज़ो रखण जो सवाबु आहे। हाणे इंसान रोज़ो रखण में सब्र कंदो आहे, रोज़े रखण में तकलीफ़ बर्दाश्त कंदो आहे, बुख जी उन जी तकलीफ़ बर्दाश्त कंदो आहे। को इंसान बीमार हूंदो आहे, उन जी बीमारी वधी थी वञे, उनखे बि इंसान बर्दाश्त कंदो आहे रोज़े में। पर अगरि कंहिंखे सिर्फ़ु रोज़ो इफ़्तार, माना छा रोज़ो इफ़्तार माण्हू कीअं कराए? छा कंहिं रोज़ेदार जे साम्हूं खाधा पेश कया वञनि? रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछियो वियो, या रसूल अल्लाह, त असां इन रोज़ो इफ़्तार कराइण जो सवाबु कीअं हासिलु कयूं जॾहिं त असां ग़रीब ऐं नादार आहियूं? त उन वक़्तु पैगम्बर अकरम हबीब ख़ुदा फ़रमायो त तव्हां वटि घर में जेको कुझु हुजे, अगरि तव्हां वटि खजूर जो हिकु दाणो आहे, अगरि तव्हां वटि पाणी जो हिकिड़ो गिलास बि आहे त तव्हां उहो खणी करे रोज़ेदार जो रोज़ो इफ़्तार कराए सघो था ऐं तव्हां उहो ई अजर हासिलु करे सघो था जेको रोज़ो इफ़्तार कराइण जो सवाबु आहे। त नाज़रीन इकराम, त माह मुबारक रमज़ान में सिर्फ़ु रोज़ो रखणु सवाबु न आहे, बल्कि रोज़ो इफ़्तार कराइण बि सवाबु आहे। इन सां गॾोगॾु हिन माह मुबारक रमज़ान में दुआऊं, इस्तग़फ़ार पढ़णु ऐं कलाम पाक जी तिलावत करण जो बि इलाही सवाबु आहे। रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फ़र्ज़ंदनि मां हिकु फ़र्ज़ंद फ़रमायो आहे त जहिड़े तरीक़े सां नमाज़ में सलवात न पढ़ी वञे त नमाज़ मुकमल कोन्हे, अहिड़ी तरह सां इंसान जो उहो फ़ितरो क़बूलु कोन्हे जेको रोज़े जे ज़रिए सां पंहिंजे कढे थो। इंसान कहिड़े तरीक़े सां? त इंसान जे जहिड़े तरीक़े सां माल ते फ़ितरो वाजिबु आहे या ज़कात वाजिबु आहे, अहिड़े तरीक़े सां इंसान जे जिस्म ते बि ज़कात वाजिबु आहे। इंसान पंहिंजे जिस्म जो ज़कात कहिड़े अंदाज़ सां ॾिए? पंहिंजे जिस्म जो ज़कात कीअं ॾिए? त रवायतूं लिखनि थियूं तव्हांजे जिस्म जो ज़कात रोज़ो आहे,
तव्हां अगरि रोज़ो न रखंदव त तव्हांजो इहो फ़ितरो अदा न थी सघंदो, तव्हांजे जिस्म जो ज़कात अदा न थी सघंदो। त अगरि असां वाहे मुबारक रमज़ान जा रोज़ा रखूं त यानी असां पंहिंजे जिस्म जो ज़कात ॾिनो आहे, असां पंहिंजो फ़ितरो अदा कयो आहे। नाज़रीन इकराम, हाणे असां जेको नेक्स्ट प्रोग्राम थींदो उन में तव्हांजी ख़िदमत में ॿुधाईंदासीं त फ़ितरो आख़िर आहे छा ऐं ज़कात आहे छा, आख़िर ज़कात कहिड़ियुनि शयुनि ते फ़र्ज़ु आहे ऐं फ़ितरो कहिड़ियुनि शयुनि ते फ़र्ज़ु आहे, तव्हांजी ख़िदमत में इहे बयानु कंदासीं। हिन टाइम फ़िलहालु असांखे इजाज़त ॾियो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।